हे। श्री दादू नमो नमो निरंजनम। नमस्कार गुरुदेवते। वंदनम सर्वे साधव प्रणामम पारम गते। परब्रह्म परापरम सो मम देव निरंजनम। निराकारम निर्मलम तस्य दादू जी वंदनम। जो प्रभु जग में जोत में तारण करण अभेव, विघ्न हरण मंगल करण श्री नमो निरंजन देव। धिन धिन हो राजा जनक जी, सुमरण किया विवेक। एक पलक सत्संग से तिर गए संत अनेक। सब संतन को डंडोवत बंदगी, अपनी अपनी ठौड़। शब्द विवेकी पारखू सिर माथा रा मोड़। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से दुष्कर तिरणा। राम नाम से दुष्कर तिरणा। अष्ट सिद्धि नव निधि सहजां आवे। अष्ट सिद्धि नव निधि सहजां आवे। अमर लोक फल ले रे आवे। अमर लोक फल ले रे आवे। सतगुरु चरणा मस्तक धरणा। सतगुरु चरणा मस्तक धरणा। राम नाम से वो दुष्कर तिरणा। हे राम नाम से दुष्कर तिरणा। परम पदारथ मंगला वो चारई। परम पदारथी मंगला चारा। सायब के घर भरे भंडारा। हे सायब रे घरे भरे वो भंडारा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। सतगुरु चरणा में मस्तक धरणा। राम नाम से वो दुष्कर तिरणा। हे राम नाम से दुष्कर तिरणा। हाँ, भक्ति मुक्ति बैकुंठा मो जाई। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई। अमर लोक फल ले रे वो आई। अमर लोक फल ले रे आई। आ नूर तेज है वो ज्योति अपारा। नूर तेज है वो ज्योति अपारा। दादू सराते सिरजनहारा। दादू सराते सिरजनहारा। सतगुरु चरणा में मस्तक धरना। सतगुरु चरणा में मस्तक धरना। राम नाम से दुष्कर तिरना। हे राम नाम से दुष्कर तिरना। बोलो राम जी महाराज की जय हो। अनंत कोटि महापुरुषों की जय। दादू जी महाराज के, सतगुरु चरणा मस्तक धरना, राम नाम से दुष्कर तिरना। के भाई राम जी के नाम में अति बड़ी ताकत है कि बड़ा बड़ा दुष्टी पापी हा नी वे भी तिरगा। पण कद तिरिया? जद वे सतगुरु की शरण में जा राम राम करियो नी जद। तो कहे, अट सिद्धि नवनिधि सेजा आवे, अमर अभय पद सुखम समावे। परम पदारथ है मंगल चारा, और साहिब के घर भरे है भंडारा। भक्ति मुक्ति बैकुंठा जाई, और अमर लोक फल ले रे आई। नूर तेज है ज्योति अपारा, बठे कोई दादू सराते सिरजनहारा। सतगुरु चरणा मस्तक धरना और राम जी के नाम से दुष्कर तिरना। बोले, इयां तो आपां राम राम खुद ही कर सकां, पर जद ताईं सतगुरु जी की शरण में जा राम राम नहीं करां नी, जते बींको फायदो कोनी। बोले, सतगुरु क्यों जरूरी है? कि जो अज्ञानता है, भरम को पर्दो है नी, इने सतगुरु जी महाराज ही मेटे। उदाहरण आवे कि एक बार कोई एक गंवाल हो, कांकड़ में ऊंट चरांतो, तो बिने कांई कोई एक शेर को बच्चो मिल गयो। अब वो बच्चो छोटो, तो वो गंवाल कांई करियो, बी शेर आळे बच्चे ने आपके हाथे लेर आयगो। अर ल्यार रेवाड़े मांय उनिया के भेळे ही बिने बाड़ दियो। अब वो बच्चो छोटो, अब कांई करे गंवाल, बे उनिया ने दूध पावे जद बी बच्चे ने शेर आळे ने दूध पा दियो। बांके हाथे खेले कूदे उठे बैठे। तो क्या करे, संगत को प्रभाव हुया करे, ज्यान की संगत करां नी, ब्यान को आपां मांय असर आवे। चाहे कोई भी प्रकार की संगत करो, ज्यान की संगत हुई आपां मांयने ब्यान को ई असर आवे। अब घणो ही वो शेर को बच्चो, पण वो भेड़ां के हाथे उठने बैठने के कारण जका भी लखण है नी, बे हगळा भेड़ां आळा ही सी। अब जियां बे उनिया कूदे उछळे, बियां ही वो उछळे कूदे। ना वो कोई नुकसान करे, क्योंकि ना तो कोई शिकार सीख्यो, ना कोई भी शिकार करने वाला की संगत करी। इयां करता करता वो बड़ो होगो, जद वो गंवालियो देख्यो, भाई अब तो मोटो होगो, जो इयां करो, इने एवड़ के हाथे ही ले लियो। अब कांकड़ के मांय एवड़ ने चराने जावे, जद वो शेर आळो बच्चो ही हाथे ही। वो लल्डियां के कोई नुकसान नहीं करे, क्यों वो तो करे ही क्यों ही कोनी, के जीव कियां मारे। अब एक दिन वो गंवाल है जको कोई लल्डियां ने पाणी पावण वास्ते नाडी कानी गियो, तो बन कोई नाडी के झाड़ी के मायने कोई जंगल को राजा सिंह हो जको बैठो, वो देख्यो भाई अठे कोई जानवर पाणी पीने आए जरा आपां शिकार करां। जियां ही बे लल्डियां पाणी पीवने गी जणे वो शेर को बच्चो बांके हाथे हो। बे लल्डियां पाणी पिए गोडी जेकर, बियां ही वो शेर आळो बच्चो पाणी पिए। वो झाड़ी के मांय शिकार करण ताईं सिंह बैठो, वो शिकार करणो तो भूल गो। अर बिने टेंशन हो गई कि अरे शिकार कांई माथो करां कांई, अठे तो भाईबंद रुले गयो। भाई जंगल को राजा है जो लल्डियां के भेळे पाणी पिए। ए शेर हूं लल्डियां ही कोनी डरे, जणे आपणो जीणे में बेकार है, कांई मतलब। अब एक टेंशन हो गई कि इयां हुए कियां। अबे लल्डियां पाणी पीर पाछी भीर हुई, बे टेम वो सिंह है जको बी शेर को बच्चो जको लल्डियां के साथे रेवणो, बीके कन्ने गियो और जार बीने समझावे, रे तू म्हारो भाई है, आंके हाथे कियां रेवे? अबे लल्डियां भी सिंह ने देख देख भागी, क्योंकि लल्डियां क्यों भाजे? वो तो लखणां हूं भाजे। पर लल्डियां ने ठा ही ओ आपां हाथे रेवे जको आपां नुकसान कोनी करे, ई वास्ते डरे ही कोनी। और वो जंगाळा रो राजा देखते ही बे भाजी क्यों, बाने ठा ही के हाथ लो तो कांई नुकसान कोनी करे, पण ओ गड़बड़ करे। अब वो शेर आळो बच्चो भी भागणो शुरू हुयो, जणा वो सिंह बीने केवे, रे तू क्यों भागे? बोले, मैं भागूं, बोले, भाई तू ललटिया ने मारे जको मने भी मार दी। अरे ललटिया अलग है, तू म्हारो भाई है, आपां अलग हां। वो कियो, मैं थारी बात कियां मानूं? भाई मैं तो जलम मूं ही हमजणो हुयो नी, मैं तो आंख थारी इच्छा वे जियां करूं। तू पहली देख ले माणो चेहरो और ललटिया को चेहरो, फेर पाणी मांय थारो चेहरो देख, के ताणो चेहरो है जको कुण के मांय मिलतो है। वो शेर आळो बिच्चो देखियो रे, इम कांई, आपां देख ले। वा ललटिया ने देखियोड़ी, शेर ने भी देखियो। अर पाणी के नजदीक नेड़ो गियो और नेड़ो जार जी वो पाणी के मांय खुद को चेहरो देखियो और के बींको वो अंधेरो हो, अज्ञान हो नी, वो सब मिट्यो। बोले, रे आपां आंका भाई कोनी, आपां तो ई शेर का भाई। अरे, ओ जंगल को राजा है, अर अति ताकत है। शेर को नाम हुणे जरा हाथी जियान का इलाको छोड़ दियो। अर फेर आपां मांय तो ना कोई ताकत है, ना आपां गर्जना कर सकां, ना आपां शिकार कर सकां। बी टेम वो ललटिया का हाथे रेवण आळो शेर आळो बच्चो बी सिंह ने केवे के भाई मैं थारो भाई हूं, जरा म्हारे के मांयने ताणे जितनी ताकत क्यों कोनी? बी टेम वो सिंह कहे कि भाई ओ सब है नी संगत को असर। क्यां के तू संगत भेड़ां की करी जणा थारे के मांय ताकत कठूं आई? अर जे तू संगत सिंह की करतो नी तो आज माणे जितनी ताकत थारे में। अर मन देख रे जीव डरे जी तन देख डरता। तो बोले, जरा म्हारी ताकत कियां आवे? बोले, अब तू म्हारी संगत करी नी, जरा मैं तन जागृत करूं, तन खुद ने पहचान करवाऊं, ओळखाऊं कि तू कुण है। तू खुद ने ओळख ली, बी टेम के मांय संगत के प्रभाव थारे के मांय थारी ताकत है जकी आ जा। अब वो सिंह के साथे रियो, और वो सिंह 5-7 दिन ताईं बीने ट्रेनिंग दी, वो उछलनो, कूदनो, शिकार करनो, गर्जना करनी। अर जियां ही वो खुद ने ओळखियो, बोले, आपां तो हां सिंह और भूल के कारण, अज्ञानता के कारण भेड़ां के हाथे जीवन गमा दियो। खुद को ज्ञान होता ही वो भेड़ां को संग छोड़ दियो और सिंह को संग है जको कर लियो। आ ई हालत आपणी है कि आपां संसार रूपी भेड़ है, अज्ञानता का आपां संग कर कर और इयान का ही होगा। जद ताईं सतगुरु को संग नहीं करां, जद ताईं वो सिंह होते हुए भी भेड़ है तो आपां मिनख होते हुए भी पशु के बराबर। और जी टेम सतगुरु की संगत करां, जरा महात्मा के, सतगुरु पशु से मानुष करे, मानुष से सिद्ध सोय, अरे सिद्ध से भये देवता, फिर वो देव निरंजन हो। सतगुरु चरणां मस्तक धरणा और राम जी के नाम से तो दुस्तर ही तिरणा। बोलो राम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। दादू परदा भरम का रया सकल घट छाल। गुरु गोविंद कृपा करे तो सेजे ही मिट जा। 1 लाख चंदा घर आणी, सूरज कोटि हजार। दादू तिमर नासे नहीं, गुरु गोविंद आधार। हे सतगुरु के समझाया वो माने, सिमरत के समझाई। हे सतगुरु के समझाया माने, सिमरत के समझाया। आ परम पुरुष बिना और न परसूं, परम पुरुष बिना और न परसूं। ओ पीऊं निरंजन राया माने। हे सबके ऊपर है मेरा सायब, बापे कोई न बताया। आ मनसा वाचा और करमना। मनसा वाचा और करमना। ओ ताही से लिव लाया वो। ताही से लिव लाया वो, म्हाने सतगुरु के समझाया। आओ घटगोधारी से प्रीत न मेरे, सोई अवतार कवाया। हे घटधारी से प्रीत न मेरे, सो अवतार कवाया। आओ हम दोनों आपस में बंधु। ओ हम दोनों आपस में बंधु। ओ एको जरणी जाया वो। एको ही जरणी जाया, म्हाने सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और न परसूं। परम पुरुष बिना और न परसूं। ओ पीऊं निरंजन राया, म्हाने सतगुरु के समझाया। आओ ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, हुई पार नहीं पाया। हे ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, वो ये पार नहीं पाया। बाजी मांड बीच में अटक्या। बाजी मांड बीच में अटक्या। ओ मोय लिया जन्माया वो। मोय लिया जन्माया, म्हाने सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और न परसूं। परम पुरुष बिना और नहीं परसूं। ओ पीऊं निरंजन राया, म्हाने सतगुरु के समझाया। आओ जां पूगां है गुरु व्रत री, वा धूप नहीं छाया। ए जां पूगां है गुरु की व्रत री, वांरे धूप नहीं छाया। वही वो पूगा है कबीर गुरु दादू। वही रे पूगा है कबीर गुरु दादू। ओ सुंदर उण दिस जाया वो। सुंदर उण दिस जाया रे, म्हाने सतगुरु के समझाया। परम पुरुष बिना और न परसूं। परम पुरुष बिना और न परसूं। ओ पीऊं निरंजन राया, म्हाने सतगुरु के समझाया। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। सुंदरदास जी महाराज के, म्हाने सतगुरु जी के समझाया, परम पुरुष बिना और नहीं परसूं और मैं पीऊं निरंजन राया। बोले म्हाने सतगुरु जी महाराज ई प्रकार हूं समझाया कि भाई परमात्मा को नाम है और विश्वास और भरोसो कर, ई राम नाम को भजन करियो, सुमरण करियो नी, जका के कोई संकट आया तो भगवान रक्षा करी, भवसागर हूं बेड़ो पार। और इस संसार में और सबूं बड़ो एक नाम को शरणो है, जका ई राम नाम को शरणो ले लियो नी, बांका आज नाम अमर है। कबीर साहब, दादू जी, रविदास जी, अने जो भी संत है, ए राम नाम को सुमरण करियो, भगवान की भक्ति करी, जणा आज देखो सैकड़ों साल बीत गया तो भी जय जयकार। आ ताकत राम नाम की तो है ही। ई वास्ते फरमावे, सबके ऊपर है मेरा साहिब, वहां पर कोई नहीं बताया। इस संसार में राम जी हूं मोटो कोई कोनी। और वो राम जी कोई दूर भी कोनी है, वो आपां हगळां के मायने बिराजे। सब घट मेरे साइयां, खाली घट नहीं कोई। अरे बलिहारी है उस घट की, जिन घट में परगट हो। कीड़ी में ही वही राम जी है और हाथी में ही वही राम जी है। आपां यदि प्रेम भाव अंतःकरणां ने शुद्ध कर और घट घट के मायने आपां समझां तो आपणे लिए राम जी सब जगह। अर जे आपां मायने बिराजियोड़े राम जी ने नी देखणो चावां, जर बारे भले कतई फिरो। भाई चीज तो घर में पड़ी है, आपां बारे होधां तो लाध जाए थोड़ी। भले आपां जीवन भर बीत घूमो, लाधे बठे ही है जठे बा गमे। एक गांव में कईं गंवाड़ में एक डोकरी मां ही जिको घर का लियोड़ा कीं होधे। एक महात्मा जी निकलिया, जरा पूछ्यो, बोले, डोकरी मां, अठे कांई होधे? बी टेम बा डोकरी के, महाराज, म्हारे कोई रात कान आळी बा झूमर पड़ी, जो मैं होधूं। महाराज कियो, जरा डोकरी पड़ी कठी? कियो पड़ी तो घर में। ए घर में पड़ी जरा गुआड़ में कियां होधे? कियो बठे अंधेरो है, अठे चांदणो है, जरा मैं देखियो चांदणे होरी लाध। बी टेम महात्मा जी कहे, डोकरी, थारी बात सही है कि लाधे तो चांदणे हूं है, पण ओ चांदणो गलत जाग्यां करियोड़ो है। चांदणो बठे कर जठे गमियोड़ी है, घर में गमी है तो बी घर के मांय चांदणो करी जणा लाध। अब तू गुआड़ में भले कतो ही चांदणो कर ले, कोनी लाध। तो आपणे घट में राम जी बिराजियोड़ा है, अर ओ भरम को परदो आयगो जणा गमगा। अब ई घट के मायने आपां ज्ञान को प्रकाश करां, चांदणो करां नी, जरा बे मिले। और भले कठे खोजां तो बे नी मिले। ए वास्ते महात्मा फरमावे, घटधारी सूं प्रीत नहीं मेरे सो अवतार कवाया। अरे वो हम दोनों आपस में बंधु एको ही जरणी जाया। आपां ही तो मिनख बणी संसार में आया और बड़ा बड़ा महापुरुष भजन कर अमर नाम है नी, बे भी संसार में आया। पण फर्क कांई है कि बे तो काम हांतरा करिया, भजन करियो, परमार्थ करियो, चोखा काम करिया, साच पर रिया, जणा बांका तो नाम अमर। अर जका ई संसार में आ राम जी ने भूलगा, अर काम हांतरा नी करिया नी, बांने आ दुनिया याद कोई कोनी। ई वास्ते फरमावे, ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा वो ही पार नहीं पाया, अर बाजी मांड बीच में अटक्या मोह लिया जन माया। और बी राम नाम की महिमा को तो कहे, धरती पर आज ताईं कोई पार पायो ही कोनी। हगळा आ ही कहवे कि भाई भगवान की महिमा तो अपरंपार। धरती का पाठा करूं, लेखन की करूं वनराय, अरे सात समुद्र की सही करूं तो भी हरि गुण लख्यो नहीं जाय। आपां भले जीवन भर भगवान को गुण गावां नी, महिमा गावां, तो बा पूरी कदे ही कोनी। समुद्र हुवे नी, समुद्र है जको चिड़कलियां ने तिस लागी, बे कतो ही पाणी पी तो समुद्र नी उड़े। इयां ओ राम नाम है जको अथाग है। नाम लेवे जके को ई बेड़ो पार हुजे, और राम जी के नाम को है जको कोई कम कोनी हो। ई वास्ते फरमावे, जां पूगा गोरख भरतरी वां धूप नहीं छाया, वां पूगा कबीर सा गुरु दादू सुंदर तो उण दिस में ही जाया। सुंदरदास जी कहे, मने तो जो पहले का संत हुया, गुरु महाराज, बे जको मार्ग बतायो, मैं तो बी मार्ग में चालूं, क्योंकि महापुरुषां को बतायोड़ो मार्ग है नी, बी में आपां चालांला तो ही आपणो भलो हो। मन मर्जी हूं आपां मार्ग पकड़ांला तो भलो कठे ही कोनी। चोखे मार्ग चाल्या बिना सुधार कोनी। इयां आपां बातां कती कर लिया, अबार भोजन चाहे 56 बणाई, थाळी मेल दिया, पेट में नी जीमां तो भूख थोड़ी मिटे। जीम्यां ही भूख मिटे। तो आपां हाथ हूं कीं थोड़ो भलो करां नी, तो ही आपणो भलो हो। हाथ हूं खुद भलो नी करां जते भलो कोनी। ई वास्ते महात्मा फरमावे, ओ मिनखा तन है। और सतगुरु जी महाराज समझाया कि भाई, ओ आपां ने अवसर मिल्यो है, जको ज्यादा नी हुवे तो कीं कोनी, पण थोड़ो थोड़ो तो आपां ने हांतरो काम, भलो काम करणो। चाहे कोई जीव जानवर हो, चाहे कोई पशु पक्षी, माता पिता, कोई बूढ़ा बुजुर्ग, कोई भी जीव की आपां सेवा करां नी, सेवा है जिकी कदे निष्फल कोनी जावे। आपां हाथ हूं भलो काम करां, वो आपणो कदे ही निष्फल नी जावे। अर जे माड़ो कर लियो नी, वो ही छूटेलो कोनी। आपां माड़ो काम करिया मन में राजी हो जावां लागे, अब तो आपणे लार छूट गई ना, वो तो आगे हाजिर तैयार रहे। अर ब्याज समेत भोगणो पड़े। एक सेठ जी आज कांई के थोड़ी गड़बड़ करता। गवाळ आयो जो कियो, हेठां, 5 किला चीनी दे दियो। भाव कांई रह गयो? कि भाव तो 40 रुपया किलो। वा जद ठीक है, 5 किला तोल दियो। सेठ जी देखियो रे ओ तो कांकड़ में रहण आळो और गायां चरावे। ओ घरां ले जार कोई पाछी दुबारे थोड़ी तोल ले। आपां यां करां, ईं 4 किला दे जां तो आपणे 40 रुपया को फायदो हुई जाए। अब सेठ जी 4 किला चीनी तोल थैली में घाल दे दी, रिप्या ले लिया 5 किला का। वो गवाळ भीर हुयो नी, बी टेम के मायने हेठां ने कियो, देखो हेठ जी, मैं ढाणी में रेवण आळो, थे गाम में रेवो। अर म्हारे 20-25 किला गायां को घी भेळो होयोड़ो है, जो म्हारे वो घी बेचणो है, क्यों बार खर्च आळा रिप्या को। अब म्हारे ढाणी में गिराकी कठूं आवे? तो मैं थाने यां कहूं के कोई घी का लेवाळ आवे नी, बांने थे म्हाणी ढाणी मेल दीजो। जो कांई के म्हारे ही घी बिक जा, जणे थोड़ी खर्च आळा पैसा। हेठ जी के भाई भाव कांई है? बोले भाव तो 700 रुपया किलो। अर वो गवाळ के सेठां थे डरज्यो मती, म्हाणो घी है नी, बीम कोई मिलावट कोनी। जे मिलावट हुई तो ऊपरे राम जी देखे, एकदम खरो घी। हेठ जी देखियो भाई, वो भोळो सीधो सादो आदमी है जो गड़बड़ तो कोनी करे। अर ईं कन चीज मिली जकी चोखी मिली। अर आपणे नी तो 5-1 किला घी लेणो है, कोई दूजा कनूं ल्यां फालतू कोई मिलायोड़ो आए। ईं कनूं ले ल्यां, भोळो आदमी है, चोखो घी दे। कियो जणे भाई, अगर मैं म्हाणे नौकर ने मेलूं जो 5 किला घी तो तू तोल र दे दी। नौकर ने दे दिया 3500 रुपया। अर कियो आपणे बर्तन ले जा, ईं गवाळ के हाथे जा, जो यां ढाणी हूं घी तोल र लिया। भीर हुया जणसे सेठ जी नौकर ने कियो, आपणे ध्यान राख, ताकड़ी र पहली चेक कर ली, कोई काण आण रह जी, फालतू 100-200 ग्राम की कम बेसी आ जा। जो बढ़िया तरीके हूं बाट ताकड़ी चेक कर पछे ल्याई। क्यों रिप्या 700 किले का लागे। नौकर कियो, हेठां थे डरो ही मती ना, हूं थांके एकदम पूरो 20-25 ग्राम बत्तो ही ल्याऊं, भले कम को नाम ही कोनी। कियो ठीक है। अब वो गवाळ गयो ढाणी में, चीनी मेल दी, घी को बिलावणो ल्यार मेल्यो, ताकड़ी मेल दी, सब सामान मेल दियो। अब बीने कांई बाट कोनी लादे, वो घर में फिरे। कठे रसोई में, कठे कमरे में, हाल में बड़े। वो हेठाणो नौकर कह रे, अब थारे हगळी चीजां पड़ी है, जरा तू फालतू ही क्यों फिरे? भाई तू घी तोल लीजो, मैं म्हारी दुकान संभाळूं जार। जरा वो गवाळ के भाई मैं होचूं यां हूं के मने और तो हगळी चीजां लादगी, पण 5 किला बाट कोनी लादगी। अब बाट बिना घी कियां तोलूं? अब वो नौकर केवे सेठां, बोले रे बाट तू कांई करी, घी कत्तो तोली? कियो 5 किला। तो तू चीनी कत्ता किला ल्यायो? कियो आ भी 5 किला ही ल्यायो। तो जणा यां कर, आ चीनी बराबर है, पक्कोड़े कांटे हूं तोल्योड़ी है, ईम कीं गड़बड़ कोनी। एक पलड़े मेल ये चीनी, दूजोड़े पलड़े मां घी तोल। भाई ईम तो हाल काढी कोनी, गांठ दियोड़ी है जी पड़ी। अर बो गवाळ देखियो रे, देख भाई, जे पढ़िया लिखिया होवे जका जणे केवे चार आंख्यां। चीनी 5 किला पड़ी, आपां जो बाट होचता फिरां। अब आने पूछे, भाई चार आंख्यां के केवे? बस खुद का करियोड़ा कर्म हुवे नी, बे आप कानी खेंच्या करे। कणे कणे आपां कोई धंधो करां, लॉस हुई जाए, पछे केवां के म्हारो मन तो कोनी हो रे, पण अकल निकली। अरे अकल केंगे निकली, बे अपणा करियोड़ा हा। ए वास्ते आपां बण गया। ए वास्ते एक पलड़े में चीनी मेल, दूजोड़े पलड़े में घी तोलियो। अर वो गवाळ के भाई देख ले, अठूं गिया पछे म्हारी कोई जवाबदारी कोनी। अठे कीं तने कम ज्यादा कीं लागे तो तू चेक कर ले। अब वो हेठाणो नौकर कियो, ईम कांई कम है, चीनी तो आपां कांटे में बार आपां तोल हाथे ही तो आया। कोई बाट हुवे जणे तो होचां भाई कम ज्यादा हुई जाए। अब वो नौकर के तू डरी मत, ये 3500 रुपया ले थारा, और अब थारी कोई जिम्मेदारी, कम ज्यादा का धणी मैं। वो लियो घी और ले जार सेठ जी ने दियो, बोले, हेठ जी, ओ पूरो घी है, पांच बार तोल्योड़ो है। अर थे थांको पाछो है नी, कोई शंको हुवे तो निकाल दीजो तोल। घरां लेगा पछे थे ओळबो देवोला, पछे म्हांकी कोई जिम्मेदारी कोनी। सेठ जी जियां बी घी ने कांटे पर मेल्यो जणे घी हुयो पूरो 4 किलो। सेठ जी कह रे, भोळा आदमी, तने मैं पहली तो हमजार मेल्यो नी, हौळ ताकड़ी देखी, चेक करी, बाट वगैरह। अरे रुपया 700 लागे घी का। अर कोई 100-200 ग्राम हुवे तो कीं कोनी भुगतां। तू तो पूरो किलो घी कम ल्यायो है। नौकर के हेठां कोई कांटे में आपणे में खराबी है, कोई दूजोड़ा में तोलो, घी पूरो 5 किला है। हेठ जी दूजोड़े कांटे पर मेल्यो, वो 4 किला भले पूरे गांव में फेरे तो कांई। भाई वो चार को तो चार ही रही, वो बढ़ी थोड़ी। हेठ जी घणा ही पांच सात जगह तोल तोल कह रहे हो, घी चार मीरियो ही बत्तो कोनी। नौकर कियो, हेठां थांके क्यों हुए कोनी ना, घी पूरो पांच है। हेठ जी कियो रे पांच है कियां, तने अतो भरोसो कांई चीज पर है? कियो मने भरोसो है आपणी चीणी पर। बोले चीणी को कांई मतलब है? बोले मतलब इयां है भई गंवाळ ने बाट कोनी लागी, वो चारूं मेर गोळ गोळ फिरे हो, जणा मैं कियो भाई 5 किलो ही चीणी है, 5 किलो ही घी तोलणो। जो बाट कांई करी तो पलड़े में चीणी मेल घी तोल दी। जो वो एक पलड़े में आपणी चीणी मेली, पछे वो घी तोलियो। हेठ जी मन ही मन में रोवे, अब रोज बाहर कोनी आवे, क्योंकि लोग चीख देगे जी तुम्हारे कत्ती गड़बड़ करी। हेठ जी मन मन में ही रोवे रे, मने ठा हूती नी को चीणी बराबर तोली तो हूँ 7 किला दे गियो तो। लागणा तो 80 रुपया ही, हाँ। 40 रुपया के लालच के मायने 700 को घाटो लाग्यो। तो ध्यान राखणो, बुरो काम कदे ही नहीं करणो। और थोड़ेक दिन बुरो काम कर, थोड़ाक दिन राजी हो जावां, आखिर में पाछो जक दिन हिसाब हुए नी, बी दिन हालत खराब हो जाए, हिसाब ब्याज हमें चुकाणो पड़े। आज तांई ई धरती पर जन्म लियो, बे करियोड़ा कर्मां ऊं छुटकारो कोनी पायो। हांतरा करिया तो बाने चोखा मिलिया, अर जे माड़ा करिया तो फेर बाने माड़ा ही मिलिया। भाई खेत में बाजरी बावां तो बीं मांय मूंगफलियां हुई जी, वो तो बायोड़ो हुई जी, तो कर्म तो हाथ ऊं करां जको ही मिले। ई वास्ते फरमावे, म्हाने सतगुरु जी के समझाया, अरे परम पुरुष बिना और नहीं परसूं मैं पीव निरंजन राया। बलराम जी महाराज की, अपने माता पिता गुरुदेव की। हे। गुरु धोबी शिष कपड़ा, साबुण सिरजनहार। सुरत सिला पर धोविए तब निकसे रंग अपार। गुरु चकमक शिष पतरी, लगे ठमंका एक। किशन दास पातर जड़े वो चिलके तार अनेक। गुरु का बचन में दोरो चालणो, बेणो खांडे वाली धारा। गुरु वचना में दोरो चालणो, ए बेणो खांडे वाली धारा। ओ धारा चूके ने अणिया मारसी, और निरभै चालो मेरा भाई। ये धारा चूके ने अणिया मारसी, निरभै हालो मेरा भाई। गुरु बचन में दोरो चालणो। पांच बळदां री गाडली, उजड़ वो खड़िया जावे। पांच बळदां री गाडली, उजड़ खड़िया जावे। सतगुरु मिल जावे साकड़ी, पाछी मारग मांयने ल्यावे। सतगुरु मिल जावे साकड़ी, पाछी मारग शब्दां में दोरो चालणो। पिण पड़े बड़ी धारा। धारा चूके ने अणिया मारसी। निरभै चालो मेरा भाई। गुरु वचन में दोरो चालणो। आओ, गुरु लोभी चेला लालची, ओ हिलमिल खेले दोनों दावा। गुरु रे लोभी ने चेलो लालची, हिलमिल खेले दोनों दावा। दोनों डूबेला बुद्धि बावरा, बैठ पत्थर वाली नावा। दोनों रे डूबेला बुद्धि बावरा, बैठ पत्थर वाली नावा। गुरु वचन में दोरो रे चालणो। आओ, पांचों विषय ने परा रे, कोई संत कहवावे। पांचों विषय ने परा रे, सोई संत कहवावे। धर्मीदास जी री वीनती, बे तो अमरापुर में जावे। धर्मीदास जी री वीनती, वे अमरापुरी जावे। गुरु शब्दां में दोरो चालणो। हे भेणू पांडर वाली धारा। धारा चूके ने अणिया मारसी। निरभै चालो मेरा भाई। गुरु वचन में दोरो चालणो। बोलो राम जी महाराज। जय हो। अपने माता पिता गुरुदेव की जय हो। धर्मीदास जी के, गुरु का वचनां में दोरो चालणो और बेणो खांडे वाली धार। बोले गुरु बणाणो तो बड़ो सोरो है, पण बे मार्ग आपां ने जको बतावे नी, बी मार्ग में चालणो बड़ो दोरो। अर भलो कद हुवे जद आपां गुरु महाराज के बतायोड़े मार्ग में चालणा जावां। भाई गुरु धारण करने में तो कांई लागे, 5-10 मिनट लागे, माथो हाथ मिलायो और चादर दे दी, भेंट दे दी। पण आपां बी मार्ग में चालणो कि भाई सेवा करणी, बुरो नी करणो, राम राम करणो, वे तो हाथ हूं भलो करणो। ए काम करांला नी जद ही आपां बी गुरु वचन में चालांला। जर के पांच बळदां की गाडली उजड़ खड़िया जावे, सतगुरु मिल जावे सागड़ी, जणा पाछी मार्ग में ल्यावे। वो आपणो शरीर है नी, जल पृथ्वी तेज वायु आकाश पांच तत्व है को, और पांच विषय शब्द स्पर्श रूप रस गंध। ए पांचों विषय है जिका पांच बळद है, जियां एक गाड़ी पांच बळद जोत देवे, अर बे आप आप की दिशा में खेंचे जणा बा गाड़ी पछे कन जाए? भाई मार्ग तो बा पकड़े कोनी। तो आपणो शरीर है, इन पांच विषय लाग्योड़ा है, ए आप आप कानी खेंचे। इन मार्ग में आवण दी कोनी, उजड़ी ले जावे। अब कोई सतगुरु जी मिले, अर आपां बांगे बतायोड़े मार्ग के अनुसार चालां, जद आ गाड़ी पाछी हागी मार्ग में। ई वास्ते फरमावे, गुरु लोभी चेला लालची, दोन्यूं हिलमिल खेले डावां, अर दोन्यूं डूबे बुद्धि बावरा, बे बैठ पत्थर की नाव। गुरु तो लोभी वे अर चेलो वे लालची। गुरु तो ई वास्ते चेलो बणावे के चेले कनूं कीं डाल्यां। चेलो गुरु ई वास्ते बणावे के आपां गुरु बणा ल्यां जो कांई ठा हाल ज्यादा है, पछे कोई चमत्कार देगी, कोई आपणे तंत्र मंत्र कर दी, आपां कोई रिप्या आळा हो जावां, इयां हो जावां। हैं? कर्म कर्या बिना फायदो कठे कोनी। इयां फालतू झांसे में नहीं आणो, आपां कर्म करां नी, जण भगवान मत ही फळ दी। भाई आज खेती बावां जण भगवान धान दी, बीड़ो ही राख दी, लगाई दी। हैं? भले बीड़ो राख थे कतई डोरा करा लियो, मंत्र फिरवा लियो, चाहे लाख रुपया देर भी फेरियां कटवार मंत्र फिरवा लियो, जदी कहीं धान हो जाए। भाई वही धान भाई। तो ई प्रकार आपणे हांतरा कर्म करतो रहणो और भगवान को विश्वास राखणो, जो भगवान को विश्वास राख, राम जी मत ही बेड़ो पार कर। हाँ, वो जीवन है, ये जीवन में कहीं संकट भी आ जाए, कष्ट भी आ जाए, तो रूंखड़े की छिया के समान है, रूंखड़े की छिया घूमती रहवे। ये इस संसार में और सुख और दुख है, जो आवतो जावतो। ना तो कोई जीवन भर हमेशा सुख रहवे और ना कोई जीवन भर हमेशा दुख रहवे। मोटा मोटा राजा महाराजा हा तो संकट बांके ही आयो। आज भी देख लियो, कते मोटा नेता है, पीसिया की, जमीन जायदाद की बांके कमी कोनी, पण संकट बांके ही आवे। ना तो कोई हमेशा सुख और ना कोई हमेशा दुख। कर्म नहीं छोड़नो, कर्म करतो रहणो, जो कर्म के प्रताप ऑटोमेटिक पाछो संकट है जो कट जाए। जरा महात्मा फेर फरमावे कि पांच विषय ने परा हरे बोई संत कहावे, धर्मी दासी की है बीनती, बे नर तो अमरापुर ने पावे। गुरु का वचना में दोरो चालनो, बेणो खांडे वाली धारा, अर धारा चुके ने अणिया मारसी, निर्भय चालो मेरा। निर्भय होणो नाव पर, अडिग रहणो, डिगणो नी, और निर्भय हो जगह को बेड़ो पार हो जाए। बलराम जी महाराज की। हे प्रेम बिना धीरज नहीं, बिरे बिना नहीं बैराग। बिन सतगुरु मिटता नहीं मन मनसा रा पाप। प्रेम न बाणी नीपजे और प्रेम न हाट बिकाय। जो राजा प्रजा के चाहिए सिर सांडे ले जाय। सूरदास जी महाराज के भाई राम राम करां, राम जी के प्रति मन में प्रेम होणो जरूरी है। मन में प्रेम है नी, तो आपां भले ही गरीब, अमीर, छोटा, मोटा कोई भी हां तो राम जी तो राजी है। आ कोनी के राम जी के हांतरो रिप्या आळो होवे जके उमें राजी रहे। घट में प्रेम है जणा सबके वो तो हाजिर है। और प्रेम भाव नी हुवे जणा चाहे कतो ही मोटो है तो ही राम जी कठे नेड़ो ही। और जका प्रेम करियो भगवान नूं, भगवान बांको जो भी समस्या आई तो हाजिर है। जरा महात्मा सूरदास जी कहे, ए ऊंची प्रेम सगाई जग में, ऊंची प्रेम सगाई। दरियो धन का मेवाता गई, दरियो धन रा मेवाता गया। सग विदुर घर पाई वो। सग विदुर घर पाई वो जग में ऊंची प्रेम सगाई। से प्रीत लगाई। हे शिव री जात की बीनणी कहिए, प्रभु से प्रीत लगाई। आ प्रेम कारण प्रभु सेवा कीनी। प्रेम कारण प्रभु सेवा कीनी। ओ आप बण्या वो हरि नाई वो। आप बण्या वो हरि नाई वो, जग में ऊंची प्रेम सगाई। धरियो रे धन का मेवा त्याग्या, धरियो धन रा मेवा त्याग्या। ओ साख विदुर घर पाई वो, जग मांई ऊंची प्रेम सगाई। राजसूय यज्ञ में युधिष्ठिर कीनो, पांडव कपट कमाई। हे राजसूय यज्ञ युधिष्ठिर कीनो, पांडव कपट कमाई। आ प्रेम कारण प्रभु रथड़ो हांक्यो। प्रेम कारण प्रभु रथड़ो हांक्यो। आओ भूल गया ठकुराई वो। भूल गया वो ठकुराई वो, जग में ऊंची प्रेम सगाई। आ धरियो धन रा मेवा त्याग्या, धरियो धन रा मेवा त्याग्या। साख विदुर घर पाई वो, जग में ऊंची प्रेम सगाई। आओ, ऐसी प्रीत लगी वृंदावन में, गोप्यां नाच नचाई। हे ऐसी प्रीति लगी वृंदावन में, गोप्यां नाच नचाई। आ सुर क्रूर इस लायक नहीं मैं। सुर क्रूर इस लायक नहीं मैं। ओ कां लख करूं मैं बड़ाई वो। कां लख करूं मैं बड़ाई वो, जग में ऊंची प्रेम सगाई। आ धरियो रे धन रा मेवा त्याग्या। धरियो धन रा मेवा त्याग्या। ओ साख विदुर घर पाई वो, जग में ऊंची प्रेम सगाई। बोलो राम जी महाराज की जय हो। अपने माता पिता गुरुदेव जय हो। सूरदास जी महाराज कहे, जगत में ऊंची प्रेम सगाई, धरियो धन का मेवा त्याग्या, साख विदुर के घर पाई। सबरी जात की भीलणी कहिए, प्रभु से प्रीत लगाई। प्रेम के कारण प्रभु सेवा कीनी, आप बणगा हरि नाई। कि भाई भगवान ऊं जका प्रेम करियो नी, बांके हर समय परमात्मा हाजिर ही रहे। और हुणो विश्वास पूरो, इयां तो हगळा ने है, कुण ने कोनी, सब ने। इस संसार में जलम लेवे जो बार त्यार ही लेवे, बोले राम राम तो करे ही। पण जका प्रेम राम राम करे, बांकी बात ही अलग है। एक कोई गांव के मांई कलाकार आयो, खेल दिखावण आळो। वो रस्सी ताण बी रस्सी पर चाले हो। और एक टाबर हो जके ने गोदियां में बैठाण्योड़ो। और दो जणा को बैलेंस राखणो। अब गांव वाळा जका ताळियां बजावे, बोले, भाई, म्हे एक ही आदमी ने तो जेवड़ी पर चालता घणा ही देख्या। ओ पहलो कलाकार है जो देखो, एक टाबर ने और गोदियां में बैठा और फेर भी बैलेंस बिगड़े कोनी। अगला ही कियो, वाह, वाह भाई, थारी कला वाकई में धन्यवाद। तू कलाकार है। अरे म्हाऊं तो मारग में ही कोनी चालीजे और तू जेवड़ी पर चाले, कोई टाबर और। वो कलाकार है जो वाने पूछे, भेळा होयोड़ा लोग है जका ने कियो, भाई, अब मैं पाछो दुबारे चालूं, एक तो बीचे पड़ूं के पार उतर जाऊं। अगला ही भेळा होयोड़ा लोग कियो, तू तो भले एकर कोनी, 20 बार चाल ली तो तू तो हेठो कोनी पड़े। म्हाने पूरो विश्वास है कि तू कत्ती बार चाल ली तो तू थारी कला में एकदम निपुण है, पारंगत है, तू पार उतर जाए। कियो पक्का? कियो पक्का, म्हाने पूरो विश्वास है। जरे कियो यां करो, म्हाणे टाबर ने हेठो उतारो, थालडो दियो। अब के थालडे ने गोद्या में दियो। अब कोई हिम्मत कोनी करे, ना कोई बोले। अब वो कलाकार पूछे, रे बात कांई, दे दियो, 5 मिनट लागे था, टाबर पाछो दे दियो। एक जणो हिम्मत करी, भाई रे, म्हारो जीव कोनी दाबे, गांड पग तिसळीजी जणा टिंगर ने मार आला। तो जणा थे म्हाणे टिंगर आली बेलियां तो कहवे नी के म्हाने भरोसो है। ए थालडे को नांव आते ही थाने मिट गो। तो दूजे ने देख कर आपां भरोसो करां, खुद पर बीते जणा भरोसो नी करां नी, तो वो असली विश्वास कोनी। विश्वास तो वो कबीर साहब कियो जियां के लगन लागी नाम सूं दिन दिन दूणी प्रीत, अर नाम कबीर सा नहीं छोड़ियो, हार हो जाओ और चाहे जीत। दोन्यू पक्ष मंजूर होणा चाहिए, नफो नुकसान, चाहे हार चाहे जीत। राम को नाम नी छोड़णो, नी छोड़िया नी, जका का ही कारज सरिया। या हेलो पाड़ता ही कोई को ना, कोई के। पहला भगत ही 52 कसौटी सहन करी जणा भगवान रक्षा करे। मीराबाई जी भजन करियो तो नाना प्रकार का कष्ट सहन करिया, फिर परमात्मा कृपा करी जरा न्याल कर दिया। आज नाम अमर है। हैं? हीदो तो यां कोनी के भाई आपां यां चावां तो पाड़ोसी ने हेलो पाड़ां जी वो आ जाए। तपणो पड़े, तपिया बिना कुछ नहीं। हुनार होनो बणाई तो ही पहली बीने कूट पीट बीं खोट काढ। कुम्हार बर्तन बणाई तो ही माटी ने ठोकर एक में एक करी, फेर वो रूप बणे। तो ई प्रकार आपां मूं खोट निकल जाए नी,